धृतराष्ट्र जन्म अंध हेले काहेकि काहेकि हेले आउ ए जो कुरुवंश दुर्योधनकर 100 भाई मले काहेकि आलोचना करिबा सुनिब सुज्ञानले मन कर्ण देई महाभारत कथा देबा बुझाई महाभारत कथा देबा बुझाई चिनी मुहा परी पुणी महाभारत पद आकु जुआड़ू खाइब सियाड़ू सुआद आकु जुआड़ू खाइब सियाड़ू सुआद आज्ञा कुरुवंश जेते बेले ध्वंस होइला कुरुवंश जेते बेले जे ध्वंस होइला धृतराष्ट्र पुणी पचारुथिले भला धृतराष्ट्र एबे नारायण चाही धृतराष्ट्र एबे नारायण चाही कोपरे पुणी बचन बोलई कोपरे पुणी बचन बोलई सुन नारायण शहे पुत्र मोर होइले निधन 100 पुत्र मोर होइले निधन एक कथा मते बेदियो बुझाई शुणिबी एबे देवकी तनई सेते बेले नारायण अल्प हसिले धृतराष्ट्र मुख चाहिब तन हसिले जहा कहू अछि सुन धृतराष्ट्र राण भूली गल के तुम पूर्व जन्म आज्ञा महाभारत युद्ध सरी जाइछि कौरवहर 100 भाई मरी जाइछंती धृतराष्ट्र शेष समय रे भगवान कृष्ण को पचारुछंती जे हे नारायण हे केशव तमे तो थिलो हेले मोर 100 पुओ मरी गले काहे कि मरी गले मोर 100 पुओ कोन दोष करथिले से माने तमे थाई कि से माने मरी गले सेते बेले कृष्ण कहिले धृतराष्ट्र युद्ध सरी गला आगुरु एक कथा जदी पचारि थांतो मु तुमको कहि थांती युद्ध सरी गलानी 100 पुत्र मरी गलेनी तमे ए समय रे पचारलो तमे जानिछो तमरो पूर्व जन्मटा कोन तमे कोन थिलो कोथि पई तमरो आज 100 पुओ मरी गले जानिछो सेति पई केवल तमे दाई तमरो 100 पुओ मरिबा पई केवल तमे दाई सेते बेले धृतराष्ट्र पचारले जे मु कोन एमिति दोष करिछि मोर पूर्व जन्मटा एमिति कोन थिला जे मोर 100 पुओ मरि गले कृष्ण कहिले खाली तमरो 100 पुओ मरि नाहंती तमे जन्म अंध काहे गेलो एबे भाबिचो को कर्म तमे करथिबा जोगु तमे जन्म अंध होई कि जन्म हेलो से कथा को नै आलोचना करूछंती कृष्ण धृतराष्ट्रंकर पूर्व जन्मटा कहूछंती सुन धृतराष्ट्र तुम्हारा जन्म होइथिलो तुम्हे नृशंसरा जन्म महागर्भी पुणी महाबलियार महागर्भर मोर जे न सहिला भार अब दिनकर कथा मन दे शुण पारिधि को तुम्हे करिथिलो गमन आज्ञा मार्गशीर मास शीतर समय काकर पड़ी शरीर हुए अथय ए समय तुम्हें पारिधि को चलिल संध्यारे काकोले वृक्ष रे बसिल वृक्ष उहाड़े बसिबा समय एक पक्षी करुथिला लये लक्ष्य करंतु कृष्ण कहउछंती पूर्व जन्म धृतराष्ट्र जे दिने तमे महाकृपण अनार्य राजा थिलो तमे नृशंस राजा थिलो तमे शीत समय रे दिने पारिधि की जाइछ पारिधि रे संध्या हे गला कौनसी शिकार मिलिला नाही ठंडा काकर समय शीत समय काकर आसी पड़िला शीतरे गोटे वृक्ष तले
ତମେ ଥୁଡୁକୁଛ ଆଚ୍ଛା। ଧରୁଛ ବସିକି ଏ ସମୟରେ ଆଜ୍ଞା ବର୍ଷା ମଧ୍ୟରେ ଗୋଟିଏ ପକ୍ଷୀ ଥିଲା ବର୍ଷା ମଧ୍ୟରେ ଏକ ପକ୍ଷୀ ଥିଲା ଆଚ୍ଛା ନିରୀକ୍ଷଣ ତୁମ୍ଭକୁ ସେ ଯେ ଚାହିଁଲା କୋଳରେ ଅଛନ୍ତି ତାର ପକ୍ଷୀ ଗଣ କୋଳରେ ଅଛନ୍ତି ତା ଶାବକ ଗଣ ତୁମ୍ଭର କଷ୍ଟ ନ ସହି ପାରିଣ ପକ୍ଷୀ ଗୋଟିକ ତଳକୁ ଆସିଲା ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରୁ କାଠି କୁଟା ଆଣିଲା ଥଣ୍ଟରେ ତାକୁ ଘଷି ଘଷି ଜାଣ ଅଗ୍ନି ସଂଯୋଗ ଯେ କରିଲା ନିଦାନ ସେହି ନିଆଁରେ ତୁମ୍ଭେ ସେକି ହୋଇଲ ଜୀବନ ଆତ୍ମାକୁ ତୃପ୍ତ ଯେ ପାଇଲ ଯେତେବେଳେ ପଞ୍ଚ ଆତ୍ମା ତୃପ୍ତ ହୋଇଲା ସେତେବେଳେ ମନେ ତୁମ୍ଭେ ଭାବିଲ होला ସେ ପକ୍ଷୀ ଗୋଟିକୁ ହାତରେ ଯେ ଧରି ଆଉଁସି ଦେଲ ହେ ଦେବ ଦଣ୍ଡ ଧାରି ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ପକ୍ଷୀଟା ଛୁଆମାନଙ୍କୁ ଧରିକି ତା ବସାରେ ଥିଲା ଯେତେବେଳେ ଦେଖିଲା ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ ହେଲାଣି ଗୋଟେ ଲୋକ ଗୋଟେ ରାଜା ଶୀତରେ ଥରୁଛି ପକ୍ଷୀଟା ସହି ପାରିଲାନି ସେ ପକ୍ଷୀ କଲା କଣ ତା ଛୁଆ ଗୁଡାକୁ ବସାରେ ଛାଡିଦେଲା ଛାଡି ଦେଇକି କାଠି କୁଟା ଆଣିକି ଗଦା କରିକି ନିଆଁ ଲଗେଇଲା ପକ୍ଷୀଟି ନିଆଁ ଲଗେଇଲା ଇଏ ଯୋଉ ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ପୂର୍ବଜନ୍ମ ରାଜା ନୃଶଂସ ରାଜା ସେ ଉତ୍ତାପ ଯେତେବେଳେ ପାଇଲେ ଆଙ୍କ ଦେହଟି ଭଲ ଲାଗିଲା ପରେ ପକ୍ଷୀଟିକୁ ଟିକେ ଆଉଁସି ଦେଲେ ପକ୍ଷୀଟି ଚିନ୍ତା କଲା ଯାହା ହଉ ମୁଁ ତ ଧର୍ମ କରିଛି ତେଣୁ ମତେ ରାଜା ଆଉଁସି ଦେଉଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ନୃଶଂସ ବିଚାର ଉପସ୍ଥିତ ହେଲା ଡାହାଣ ହସ୍ତରେ ପକ୍ଷୀକୁ ଧରିଲା ବୋଲୋଇ ପକ୍ଷୀକି ଆରେ ପକ୍ଷୀ ଶୁଣ କ୍ଷୁଧାରେ ମୋର ଗର୍ଭ ଜଳଇ ତକ୍ଷଣ ତୋହର ଛୁଆଙ୍କୁ ଆହାର କରିବି ପଞ୍ଚ ପ୍ରାଣକୁ ଯେ ମୋର ତୋଷ ନେବି ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ ଇଏ ତ ନୃଶଂସ ସର୍ପ କୂଳେ କଲୁଜାତ ସ୍ୱଭାବ ଛାଡ଼ିବି କେମନ୍ତ ସେମିତିଆ କଥା ହେଲା ପକ୍ଷୀଟିକୁ ଧରି ପକେଇଲା ଡାହାଣ ହାତରେ କହିଲା ତୋତେ ତ ମାରିପାରିବିନି ତୁ ମୋର ବହୁତ ଉପକାର କରିଛୁ କିନ୍ତୁ ଭୋକରେ ମୋ ପେଟ ଜଳୁଛି ମୁଁ ତ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରିବିନି ତୋର ଛୁଆ ଗୁଡାକୁ ଆଜି ଖାଇବି ତୋର ଶାବକ ଗୁଡାକୁ ଆଜି ଖାଇବି ନିଆଁ ତ ତୁ ଲଗେଇ ଦେଇଛୁ ଗୋଟି ଗୋଟି କରିକି ପୋଡିକି ମୁଁ ଖାଇବି ରାଜା କହିଲେ ଖାଇବି ଆଜ୍ଞା ଏ କଥା ଶୁଣି ପକ୍ଷୀର ଆଖିରୁ ଲୁହ ଧାର ଧାର ହେଇକି ଖସି ଯାଉଛି ସେ ତ ପକ୍ଷୀ କରିବ କଣ ଇଏ ତ ନୃଶଂସ ରାଜା ମାରିକି ଖାଇବି ବୋଲି କହିଲେଣି ସେ ଆଉ କିଛି କହିପାରୁନି ପକ୍ଷୀ ରାଜା କହିଲେ ହଉ ଗୋଟେ କାମ କରିବା ତୁ ତ ଦେଖିଲେ ତୋତେ କଷ୍ଟ ଲାଗିବ ତୋ ଆଖିରୁ ଯଦି କଥା ଶୁଣୁ ଶୁଣୁ ଲୁହ ବହିଲାଣି ତୁ ଦେଖିଲେ କେତେ କଷ୍ଟ ନ ଲାଗିବ ତେଣୁ ତୁ ଦେଖିବା ଦରକାର ନାହିଁ ଆଜ୍ଞା ରାଜା କଣ କଲେ ଗୋଟେ କଣ୍ଟା ଆଣିଲେ କଣ୍ଟାଟି ଆଣି ପକ୍ଷୀର ଦୁଇ ଆଖିକି କଣା କରିଦେଲେ କହିଲେ ଯା ତୁ ଆଉ ଦେଖିପାରିବୁ ନାହିଁ ତୋତେ ଆଉ କଷ୍ଟ ହେବ ନାହିଁ ଏମନ୍ତ ଚିନ୍ତି ତହୁଁ ଦଣ୍ଡଧାରୀ ପକ୍ଷୀର ବସାକୁ ଭାଙ୍ଗିଲା ବିଚାରି ଶାବକ ମାନେ ତଳରେ ପଡ଼ିଲେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ପୋଡ଼ି ଯେ ଖାଇଲେ ଚିରିମିରି ହୋଇ ପକ୍ଷୀ ଗଣ ଜାଣ ମାତା ମୁଖ ଚାହିଁ କରନ୍ତି କ୍ରନ୍ଦନ ଏ କଷ୍ଟ ମା ପକ୍ଷୀ ନ ସହି ପାରଇ ନାରାୟଣ ବୋଲିଣ କାନ୍ଦଇ ଗୋଟି ଗୋଟି କରି ସବୁକୁ ଖାଇଲା ଏ କଥା ପକ୍ଷୀଟି ସହି ନ ପାରିଲା ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ଗୋଟେ ଶାବକକୁ ନିଆଁରେ ପୋଡୁଛି ରାଜା ଖାଉଛି ପ୍ରାଣ ଯିବା ସମୟରେ ଛଟପଟ ହୋଇ ଯୋଉ ଶାବକ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ସେ କଷ୍ଟକୁ ମା ପକ୍ଷୀ ସହି ପାରୁନି କିନ୍ତୁ ଦେଖି ପାରୁନି ଆଖିକି ତ ରାଜା କଣା କରିଦେଇଛି ମା ପକ୍ଷୀ ସହି ପାରୁନି ହେଲେ ସିଏ ଆଉ ଦେଖି ପାରୁନି ସେ ସମୟରେ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ କହିଲେ हे नारायण माँ पक्षी चिंता करुची हे नारायण मोर पिला मानकु मु धर्म करबा पई आसीथिली निया लगेकी ता पई धर्म कली मोर पिला मानकु खाइदेला एमिति कही कही पक्षीटी मरी जाइछि
से निआरे पड़ी माँ पक्षी मध्य मरी जाइछि सेडे भगवान विष्णु कहछंती जे तोर प्राण पळैला किंतु एई दंडधारी आर पर जन्म रे ये अंध होइके जन्म हबो तू तो किछि दिन हो तू दुनियाटा को देखिचु किंतु ये जन्मरु अंध हबो ये काहा को देखि परिबो नाही तो आगरे तोर पिला मानन को जिमिति ये पोड़ी की खाइछि तू जिमिति छटपट हेइछु यार मध्य शतपुत्र सिमिति मरिबे ये नीति सुनुथुबो नीति छटपट होउथुबो किंतु किछि देखि परिबो नाही कि किछि करि परिबो आज्ञा एही मु पई अच्छा एही मु पदुडा पई तमर कौरव वंशड़ा ध्वंस हो जाइथिले तेणु जहा कहबे मु आका मोर आका मो माइकिना उडाक भलो नाही आज्ञा एकदम। छाड़ी के